नमस्ते झन संगवारी हो, नया ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो आप सब झन ला नवरात्रि के बहुत बहुत बधाई है, शुभकामनाएं संगवारी हो। और हम भी मन मना हवन दुर्गा हमर चौक में संगवारी हो, तो भी पूजा पाठ होही। अष्टमी के सब झन बैठे हवे, दिखात हो, माता रानी भी दिखात हो संगवारी हो। अभी मन तैयार हो गए हवन और धूप है संगवारी हो, देखो। अन्नं चतुर्विधं स्वादरसवषण्डिभिः समन्वितं नैवेद्यं गृह्यतां देवि। भक्तिमय आचरणं नैवेद्यं समर्पयामि। द्राक्ष खजूर कदली फलं समाकल्पितं नारिकेलं जम्बूफलं एतं ऋतुफलं समर्पयामि। जल घुमा लो। आसमत्यां करावलम्बिते देवि कुवाचनम् अम्बिके नियन्तारं परं वन्दे चरणौ तव चण्डिके आसमन्नं समर्पयामि। नारियल से। संगवारी हो, अब हुमन होही, अब पूजा, अब हुमन होही, सब झन बैठत हवे। वहाँ पास बैठे समिति वाले भाई मन सब। बोलो यज्ञ देवता भगवान की जय। संगवारी हो, अब होथे हवन। यज्ञ चालू है संगवारी हो, आगे चल के सब झन बैठे हे, सिवाय पापा। अच्छा। जय, हाथ जोड़ के जय माता दी करथे, टाटा बाय बाय नहीं करे। चिंटू। बोलो दुर्गा माता की जय। हेलो। हेलो। जय माता। हेलो। ओम गणपते नमः स्वाहा। ओम दुर्गाय नमः स्वाहा। ओम ब्रह्मणे नमः स्वाहा। ओम सोमाय नमः स्वाहा। ओम ईशानाय नमः स्वाहा। ओम इंद्राय नमः स्वाहा। ओम अग्ने नमः स्वाहा। ओम यमाय नमः स्वाहा। ओम नैऋत्य नमः स्वाहा। ओम वरुणाय नमः स्वाहा। ओम वायवे नमः स्वाहा। ओम ध्रुवाय नमः स्वाहा। ओम अर्धुराय नमः स्वाहा। ओम सोमाय नमः स्वाहा। ओम अदभ्य नमः स्वाहा। ओम अनिलाय नमः स्वाहा। ओम नलाय नमः स्वाहा। ओम प्रत्युषाय नमः स्वाहा। ओम प्रभासाय नमः स्वाहा। ओम अज्ञाय नमः स्वाहा। ओम एकपदे नमः स्वाहा। ओम विरूपाक्षाय नमः स्वाहा। ओम रैवताय नमः स्वाहा। ओम रैवताय नमः स्वाहा। ओम रूपाय, ओम दक्षाय नमः स्वाहा। ओम वसवे नमः स्वाहा। ओम कालाय नमः स्वाहा। ओम कामाय नमः स्वाहा। ओम अध्वर्यवे नमः स्वाहा। रोचनाय नमः स्वाहा। ओम पुरुवसे नमः स्वाहा। ओम आद्रवाय नमः स्वाहा। ओम सोमपाय नमः स्वाहा। ओम अग्निवास्ताय नमः स्वाहा। ओम बर्हिष्मते नमः स्वाहा। ओम सुकालाय नमः स्वाहा। ओम एकसंगाय नमः स्वाहा। ओम रुद्राय नमः स्वाहा। ओम सोमाय नमः स्वाहा। ओम कश्यपाय नमः स्वाहा। ओम पुत्रे नमः स्वाहा। ओम भरद्वाजाय नमः स्वाहा। ओम विश्वामित्राय नमः स्वाहा। ओम गौतमाय नमः स्वाहा। ओम जमदग्ने नमः स्वाहा। ओम वशिष्ठाय नमः स्वाहा। ओम अनंताय नमः स्वाहा। ओम एक पूरी एक खीर डाल सकते हो, एक पूरी एक खीर डालो पूरा। भोग लगा संगवारी। सही हो, एक पूरी और खीर डाल दो। नैवेद्यं गृह्यतां देवि भक्तिमय आचरणं क्षिप्रं मे वरं देहि परत्र चापरागेतं नैवेद्यं समर्पयामि। अब पांच बार और डालो तो पूर्णाहुति। पांच बार डालने का। ओम नमः चंडिकाय नमः स्वाहा। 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 अब क्षेत्रपाल का रखना भैया, दिया और दीप जला के। यज्ञ होगे संगवारी हो। क्षेत्रपाल का रख लो। 10 आम पत्ते में दही उड़द और उसके साथ दीप के साथ। संगवारी हो, देखो दुर्गा माता, शाम होगे संगवारी हो। अब खवात हे नौकन्या, माता मन बैठे हवे सब झन। ए दे बेटू आत हे, खीर खा के आत हे संगवारी हो। अउ एती ये नो बैठे सब झन। तो बने रहो संगवारी हो। चौक में हवन हमन हा अभी, नौकन्या खवात हवन सब झन। अउ देखो गुड़िया मन सब झन तैयार हवे। जय जोहार संगवारी हो, हिमेश वर्मा चैनल ला सब्सक्राइब करो। हाँ संगवारी हो, हमर चैनल ला ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करे करो, वीडियो शेयर करे करो संगवारी हो। ओ भैया बैठे हे दे, नौकन्या मन ए पूरा श्रृंगार के सामान दी समिति। हाँ भैया हरे खाना वाना खात हे माता रानी मन ह। ओकर बाद ब्लॉग में जाही तो देखू ना मैं। हाँ, हाँ। हाँ, संगवारी हो, अरे भैया देखो कहाथे, वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करूँ। चल बेटू, अरे शिवाय खा के उठ गए थे ना, तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। हट तो बेटा, जा मामे खड़ी भी बेटा, जा। अब खाना खा ली संगवारी हो, अब हाथ धोवत हवे। हाथ धोवत पंडा महाराज। संगवारी हो, सेवा सुने बर आहन अपना जय जोरदार। ए बेटू देख। नौकन्या वगैरह खवा दिन संगवारी हो, माता रानी मन ला, सब झन ला, तो घर में आगे ना, अब पूजा पाठ के बाद विसर्जन के वीडियो ला आगे ब्लॉग में देखो संगवारी हो, तब तक के ब्लॉग में बने रहो।